مشر دې کزوان دې وړ ډک دي د ننګا نه یې غلامي کړي نه یې سر ټیټي عزت او په حیا باندې دوی کړي زندگی سال مې د زګر مې د دسترګو مې نظر دې یو دې پښتون یو دې لر دې کدبر دې یو دې پښتون یو دې لر دې کدبر कसरत राय सरा मुकम्मल कमेटी मीटिंग के और सेक्रेटरी साहब सरंगे पीर साहब का उसका मशवरा दरकार तो यो वो दिनार कस पे तब बाकायदा बर्दाश्त पैदा कवे गुस्सा पर जज़ब कवे आगा हदीस को कुलिए बांधे बजे खल वली से मशर खल के इतराज़ात की मशर ब मुस्बत रवैया साथी रियो दलबिया मुबारकबाद दर को कमेटी तरफा जान तरफा और कोल और तरफा जावेद खान मेरे मुबारक शाह मेहरबानी जिंदाबाद जो उस मुबारक